अन्यावतारनिकरेष्वनिरीक्षितं ते भूमाधिरेग अभिविश्य तथाघमोक्षे ब्रह्मा परीक्षितुमना सभरोक्षभावो निल्येदवस्तगगणान् प्रविदत्य माया वत्सानवीक्ष्य विवेशु पशुपोत्करेधान् आनेधुकाम इव तातृमधानुवर्धि त्वं शामि भुक्तकवलो कदवांस्तधारी भुक्तां स्थिरोधिद सरोजभवकुमारान् वस्तायिदस्तदनु को भगणायिदस्त्वं शेक्याधिपाण्डमुरळी कवलाधिरूप प्राग्वद्विकृत्य विभिन्नेषु शिरायसायो त्वं माययाद बहुधा व्रजमाययाद त्वमेव शिक्य कवलादिमयं दधान भूयस्त्वमेव पशुवत्सघबालरूप को रूपिणीभिरभि को भवधूमयीपि आसादिदोऽसि जननी प्रदिप्रहर्ष जीवं हि कञ्चिदपि मानवशात् स्वकीयं मत्वा धनूज इति रागपरं वहन्त्य आत्मानमेव तु भवन्त अवाप्य सूनो प्रीतिं ययुर्न कियतीं वनिताशकाव एवं प्रदक्षिण विजृम्भितहर्षपार निःशेषको भगण लालितपूरिमूर्तिं त्वामग्रजोऽपि पुबुधे किल वत्सराधे ब्रह्मात्मनोरभिमहान् युवयोर्विशेष वर्षावधौ नवपुराधन वत्सबालान् दृष्ट्वा विवेगमसृणे द्रुहिणे विमूढे प्रादितृष प्रधिनवान् मकुटाङ्कधाति भूषां च दुर्भुजयुज सजलां पुधाभान् प्रत्येकमेव कमला परिलालिताङ्गान् भोगीन्द्रभोगशयनान् नयनाभिरामान् लीलानिमीलितदृशस् सनकाधियोगी व्यासे विदान् कमलभूत् भवदो ददर्श नारायणाकृति मसंख्यतमां निरीक्ष्य सर्वत्र सेवघमपि स्वमवेश्य धारा माया निमग्नहृदयो विनुमोहयाव ते गो बभूविध तथा कवलार्थभाणि नश्यन्मधे तदनु विश्वपदि मुहुस्त्वां न द्वाशनूधवदि ताधरितामयादे बोधै समं प्रमुदितै प्रविशन्निखेतो पादालयाधिपविभो
പരിഭാഗിരോഗാത് വാധാലയാധിപ വിഭോ പരിഭാഗിരോഗാത് വാധാലയാധിപ വിഭോ പരിഭാഗിരോഗാത് നാരായണ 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 നാരായണ